प्रेम से बोल दी शिव गुरु महाराज की जय हो। साचे दरबार की जय हो। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। प्रेम से बोल दी साचे दरबार की जय हो। साई भैया नीलम दीदी की जय। जय हर हर महादेव। सपना दीदी हाँ जी महादेव के दरबार लागल बा और चर्चा होता और कौना भाव में शिष्या बहन महादेव के दरबार में जाके कैसे मनावतारी हो। ये 12 बज के 12 मिनट में 12 बज के 12 मिनट में भोला के असनवा डोलेला भोला के असनवा डोलेला भोला के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला। ये 12 बज के 12 मिनट में 12 बज के 12 मिनट में भोला के असनवा डोलेला भोला के असनवा डोलेला भोला के असनमा डोलेला। हर हर महादेव। जय हो। जोड़ी के बबली दीदी एनर्जी में रही। आई रीता जी झूम के असनमा डोलेला भोला के असनमा डोलेला के असनमा डोलेला। और का कहे के बा ये पार्वती पूछे भोले बाबा से पार्वती पूछे भोले बाबा से भोला काहे असनवा डोलेला भोला काहे असनवा डोलेला बाबा काहे असनमा डोलेला बाबा काहे असनमा डोलेला। ये पार्वती पूछे भोले बाबा से पार्वती पूछे भोले बाबा से भोला काहे असनवा डोलेला भोला काहे असनवा डोलेला बाबा काहे असनमा डोलेला हो बाबा काहे असनमा डोलेला। काहे असनमा डोलेला बाबा काहे असनमा डोलेला बाबा काहे असनमा डोलेला। अब का कहे के बस अपना दीदी का कहे बाजी भोले बाबा कहता रे कि हमरा द्वार पर एगो हमर भक्त आ गइल बा। जय हो जय ए हो। हमारी दुआरिया पे अंधा पुकारे हमारी दुआरिया पे अंधा पुकारे एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला। एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला। और का कहे के बा का हो ए हमारी दुआरिया पे बांधिन पुकारे हमारी दुआरिया पे बांधिन पुकारे एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला। एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला एही से असनवा डोलेला। ए 12 बज के 12 मिनट में 12 बज के 12 मिनट में भोला के असनवा डोलेला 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 भोला के असनवा डोलेला। प्रेम से बोल दी शिव गुरु महाराज की जय हो। हर हर महादेव की जय हो।